नमस्कार दोस्तों, आप भरी रे मारवाड़ी आवाज दी, मु तो आती सवाराम परियार। आज ओपे आयो हीरो जिला रे आबू रोड क्षेत्र में जो बनास नदी है, वणे माय एक सोरा रे डूबावा रे ओपन खबर मली, तो ओपे अटे मौका माता आयो। आप भारे हको के अटे हर अटे पब्लिक आई है, एनी जो अटे डूबावा रे ओपन खबर मली, एनी काले 100 बजे रो कोई होसका परेरो हादसो हुओ तो एनी पुलिस प्रशासन ने हरेक प्रशासन एसडीआरएफ री टीम पर पहुंची है, पण अये तक कोई ध्यान खबर कोई परेरी नी है। मापुटा आप भारे हको के एसडीआरएफ री टीम नदी my already बैठे अने होजवा री कोशिश करे री है कि कटई न कटई पिंटू पड़ो मले। एनी हर चीज ओपे के पण प्रशासन ती पहला ती ऑलरेडी ओ बोर्ड लगा री है तो कि अने नदी माय नी जावो, पानी વધારે हाले तो अटाई तणाई जाए हको, झीलवा नी जावो, पण तोई अटाला मनक नी मोणिया तो एरो हादसो वे। अटे कई वेरा हादसा वे ने प्रशासन ने कई वेरा अलर्ट वे, पर अये तक ए हादसा वे, पर अये तक कोई मनक सबक लेतो नी है। तो ए सबक नी लेवाती ए सबक मले री है। तो ओपे अटे आप भारे हको अतरे जो आ आम जनता आई है, प्रशासन आई है, खोजवा री कोशिश वे, एसडीआरएफ री टीम पर बोलावी है, पण अये तक कोई पतो नी है। एनी कटई ने कटई जो वरसाद हीरो जिला हालतो तो ने मेन बात आ है कि गणपत जी विसर्जन करवा आया था, एनी विसर्जन करवा आया था, वणी टाइम में वो हादसो हुओ है। एनी वणो हाथी मन के वी, पण वो अचानक का घटना हुई का नी, जो ओपे तो नी ध्यान, पण जो ओपे भारे हको, जो अटाली जनता है, अतरे आई है, एनी एनो रे खोजबीन वे री है, पण अये तक कोई मलता नी है। तो मु आम जनता ने ओस केवो चाहूँ के कटई नदी ही, नारो ही, झीलवा नी जावो, क्योंकि प्रशासन हरेक टाइम में अलर्ट के के भारी वरसाद वे है के नारो में नीरवो नी, नदियों में झीलवा जावो नी, तो ही कटई न कटई आम जनता न मोनवाती एरा हादसा वे। तो अपन खबर मली थी, तो अपे अटे खुद मौका माता आया। अटे पुलिस प्रशासन वे हर प्रशासन अटे अलर्ट माता था ने एसडीआरएफ री टीम अटे होजवा वारू आई है। पुलिस प्रशासन हरेक समय अलर्ट वे ने के पर आम जनता ती अपील करे के नदी नारो में नी जावो। कलेक्टर मैडम वरसाद वेवा ती पहला छुट्टी परी करे, तो ही आम जनता न हजम में आती एरा एरा हादसा वे री है। तो आज अपने हाथी साहब है तो उन्होंने पूछा ये को हादसो कर कर हुओ तो ना का हुओ। साहब नमस्ते। ओ हादसो अटे नदी के माय गणपति विसर्जन कार्यक्रम चल रह्यो थो। ये बिना प्रोग्राम लाते हैं गणपति विसर्जन, पुलिस वाला ने बतान लावे कोनी। तो अटे कोई गणपति विसर्जन करता हुआ तो मां हिनान करने माय घुस गया। इनमें एक चार-पांच जने घुसे, उसमें से चार को बचा लिया, बाकी एक आदमी माय डूब गयो। जके के लिए रेस्क्यू टीम कंटिन्यू कोशिश करे है, लेकिन हम हाथ जोड़ के अपील करते हैं, बारिश से पहले और कहवा कि भाई आप पानी दूर रहना है, फिर भी लोग जबरदस्ती चोरी छुपे आके नहाने के लिए अंदर घुस जाते हैं। इन कारणों वो हादसो हुयो है। बिना पूछे या बिना घर वालों के बताए घर से निकल गए और यहाँ आके स्नान करने के लिए घुसे, इसलिए एक आदमी की डूबने से डूबा हुआ है, जिसकी रेस्क्यू टीम ढूंढ रही है। साहब, हरेक टाइम में वरसाद वे, कलेक्टर मैडम वे, हर प्रशासन अलर्ट वे। आम जनता ने अपील करे कि कटई नारा में नी जावो, वो नी करवो, तो ये जबरदस्ती से, हाँ। सर, उना माते कोई कार्रवाई? कई बार आम जन ने अपील भी करा कि मैं जावा आटी उटी तो रोका, माने टोका कि भाई नदी हूँ पानी हूँ दूर रहनो। मैं आम जनता ने हाथ जोड़ने अपील करना चाहूँ कि इस पानी से दूर रहना चाहिए, अपने को इस पानी में अंदर नहीं आना चाहिए। ये मेरा निवेदन है, या अपील है। सर, एसडीआरएफ टीम आई है? रेस्क्यू टीम, एसडीआरएफ टीम आईडी एक और एक माउंट आबू की वो आपातकालीन वाली टीम भी है। दोनों टीम कंटिन्यू लागोड़ी है। अब कोशिश कर रहा है कि मिल जाए, जल्द से जल्द बॉडी मिले। साहब कह रहे हैं कि मैं जरिए डूबा वारे खबर मली तो मैं पुलिस प्रशासन ने हरेक प्रशासन अलर्ट माते सीधा मौका माते हाजिर हुआ ने अटाली खोजबीन चालू की दी। पहली टीम माउंट आबू थी आपात दल ने बोलावियो, वणे होजिया, पण अये तक कोई मलिया नी। वन्ने पूटी एसडीआरएफ ने बोलावी, एसडीआरएफ री टीम आप भारे हको के खोजबीन चालू है, पण अये तक कोई मलेरिया नी है। एनी हर एनी कोशिश वे री है, जो गोम वाला है, आगती पागती वही अटे मौका माते ही। तो आम जनता ती मु खुद अपील, खबर मली तो हर टीम अलर्ट हुई। आपदा दल माउंट आबू ती खुद आई है ने अटे खोजबीन करे। आपदा दल के ऊपर हाथी हाथी तो उन्होंने पूछे ये कहते करकण आई है ने का खोजबीन चालू की दे। नमस्ते भाई साहब। मैं लोग रात रा मन खबर पड़ी थी। मैं लोग भी है ना, मारी भी ड्यूटी माउंट आबू में, आज जो गणपति विसर्जन वे ना, वन में लगा रियो री थी। तो मोरे गोड़े 9 बजे खबर आई कि भाई वटे किवड़ली रे वटे रपट में कोई आदमी डूब गया है। तो मैं लोग पसे का है कि भाई मोरे साहब लोगों ने कियो, तो साहब लोगों ने कियो कि भाई आप लोग पहुंचो। तो मैं लोग है ना अटे आया, पसे अटे आवे ने पसे मैं लोग राते रा ट्राई कीदी। तो 2 घंटा ट्राई कीदी, तो पसे मारे बैटरी वगैरह जो लाया था, तो वा भी खत्म वेवा आई। ने पसे राते रा में पानी में बहाव खूब तेज थो। तो पसे वो कार्यक्रम पसे वो होसी कि भाई हवाले ज करियो। तो पसे हवाला पासा मैं लोग आया हो, ने एसडीआरएफ री भी टीम आई री है। भाई ये मले ने हमें कोशिश करे रिया हो, क्योंकि पानी रो बहाव तेज है, तो अने में कोई गोताखोर है, वे भी का है कि मैं तैरे नी सकता, तो वे भी तनाए बा। सही बात है। तो जंती का है कि जो बिलाई लाई है, मन बिलाई थी ट्राई करे रिया हो, ने वे आगे का है कि नीचे कोई पत्थर वत्थर वे, वन में फंसानो वे, तो देखो कोशिश करे रिया हो। आम जनता थी का अपील करिए? आम जनता थी तो वही है कि भाई आप जो भी एरा जो कार्यक्रम है गणपति विसर्जन वगैरह, तो या तो कोई तैराक वे अच्छा तो या तो वेस्ट जाए। और मैं तो कहूँ कि ज्यादा से ज्यादा छोटी मूर्ति वे ना, विसर्जन करवा रो छोटी मूर्ति लावनी जोजे, 3 फीट या 4 फीट री लावनी जोजे। तो का है कि कोई भी किनारा माते अपने बेन आराम थी पूजा पाठ करे ने करो, मोटी मूर्ति ने छोटी मूर्ति तो कुछ नी वेतो। पछे मोटी मूर्ति ने का है उपाड़े ने पछे पानी में जाए, ने पछे का है कि जो नी तैरवा जानता वे हाथे हाथे हा हो हा हो करे ने पा जाए माय। उड़ा में। हाँ, उड़ा में पा जाए ने पछे एरी घटना घटे तो प्रशासन आरू भी प्रॉब्लम भी वे ने आम जनता रे में ने वनो रे घर में भी वो दुख रो माहौल पो बने। तो वो इस कहूँ कि भाई थोड़ी सावधानी बरतनी चाहिए का। सब ये कह रिया है कि पाणी में घणो है नी तरवा आवे तो जावो, नीतर हालतो लेवो नी, नीतर भारो पाई है। हर एक टाइम में घटना वे ने हर एक टाइम में प्रशासन अलर्ट वे ने हर एक टाइम में प्रशासन कह रियो, पण आम जनता कटई न कटई कोनो निसो परो काढ़े, पण कोनो निसो काढ़वा थी एरी घटना वे री, तो अंते आप सबक ले। जो बिट्टू भाई जो ओपरे अटे बनास नदी में डूबोणा यानी किवली पुल रे वटे, ओपे खुद अटे आई ने अणोरे बापा है तो अणो थी ओपे बात करी हो ने पूछी हो करकन घटना हुई थी। थनो करकन ध्यान पड़ी है तो? 7 बजे। 7 बजे। हाँ। 7 बजे खबर मिली थी, पछे थे कणन सूचना दी? कणन पता कियो? खबर मिली बड़े, बड़े, बड़े। कटे कर रहे थे? कौन मारा? रहता के? हाँ। कौन रहता? कौन करता? हाँ, पछे कणिये फोन कीधो? फोन कीधो। हाँ। फिर ये घटना हुई। ये घटना हुई। हाँ, पछे? अच्छा, आया। अच्छा, मैं आ गया। हाँ। कई होई द्वारा कोशिश कीधी थी? कोशिश को की, का हो गया? हाँ। आवे क्या, अबे रात पड़ी। रात पड़ी। का नाम तो वन्नो पूरो नाम? वन्नो? सोरा रो नाम का तो? पिंटू। पिंटू। हाँ। और का नाम? गिरधारी। गिरधारी, पिंटू गिरधारी। हाँ। ठीक। ने हाँ के राते हो गया था? हाँ? हो गया। रात रा ही हो गया। रात रा हो गया था? हाँ, क्या? हाँ, रात रा ही हो गया है। हाँ। टाइम में मतलब हवा ने वेगा आया है। सब आनंद में हो जी रिया है, निशा उदी हो जावा है। अब तो खबर नहीं है। इन वास्ते सब ना हमारे गांव वाले आया है, गांव वाला। हाँ, ना, कार करवा आया था? ये मूर्ति विसर्जन करवा आया था, ठीक है। उन्हें की दी है, चार पांच ने तो काढ़ी है उन्हें, ठीक है। पेला काढ़े ने पछे बिचारो वो माई को। ना, प्रशासन हर एक मन में वटा बोर्ड है, केड़े में झिलवो नहीं, वो तो वणा ने देखणो જોઈએ आगे। ये नहीं। हाँ जी। देखो बोर्ड यो पे प्रशासन ने क्यों, प्रशासन ऑलरेडी बोर्ड लगा रही हो। ये। हाँ जी। तो का है, अने के ने तो पानी रो पे। पानी तो ये होगा, हाँ। पानी तो बरसात वे रही है, बरसात वे रही है। तो वधीस। ये तो सारा कम माते का था। 4 बजे माँ बाप ने दुख आई है। हाँ, माँ बाप ने दुख आई है, कोमे का आयो, घरे आवे, भाई, वो सी के सोरो नहीं आयो। तो उन्होंने टेंशन बहुत थोड़ो। बे बच्चा रे हैं उन्होंने। उन्होंने भी सोरा हाँ, बे सोरा रे हैं, एक सोरी है, एक सोरा, सोरी मोटी है। हाँ। ए कहियो बिट्टू भाई रे, बे सोरा ने एक सोरी रे है। यानी नैनको नैनको सोरो ने अटे ये मूत्र विसर्जन कीधी के वे खुद ये ने मले री है। यानी कटई ने कटई मु आम जनता ने युवा सोरन केवा चाहूँ के थे हर एक टाइम में अगतरा वेन परा नदी में कूदो ने नारम परा कूदो तो थोड़ो ध्यान राखो। एरो भारे ने नदी नारम कूदवो, नीतर यू है के थो गल्लो तो थोड़ो बटे वाट भाळी के मारो सोरो आई, आवी, आवी, आवी। थोरी ब्योर वाट भाळी, थोरो सोरो वाट भाळी, थोरो माँ बाप वाट भाळी। पण थे इमे ती में नदी नारो मायने, तळावो मायने झीलवा जाओ, एवी घटना वे तो थोरे माँ बापों ने, थोरी ब्योरों ने, सोरों ने दुख आवे। थे तो परा जाओ, पण हरेक युवान ने केवा चाहूँ कि एरी गलती मत करो ने, पाणी हाथी मत खेलो। आप भाळता था मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, चैनल ने सब्सक्राइब, लाइक ने कमेंट करवा मत भूलजो।